नमस्कार प्रणाम। तो का हाल बा भाई लोग। तो फिर से एगो पवन सिंह के पोस्टर रिलीज भइल बा। जौन पोस्टर काफ़ी अच्छा काफ़ी सुंदर बा। जौन पोस्टर रिलीज भइल बा वो एल्बम के नाम ह सड़िया के पिन। तो बहुत ही अच्छा एगो गाना आवे वाला बा पवन सिंह के। हम बता दी कौन चैनल पर आवे वाला बा। तो भाई लोग अभी खाली पोस्टर आइल बा, उ गाना आवे वाला बा वेस्ट भोजपुरी चैनल पर। जौन चैनल एंगल म्यूजिक के ह। रउआ सब देख सकतनी कितना अच्छा पोस्टर बा। आ पवन सिंह के लुक भी काफ़ी अच्छा बा भाई लोग। 2025 में तो पूरा बवाल मचा देले बड़न। लगातार पवन सिंह गाना लेके आवते रहतारन। तो हम रउआ सबसे बता दी कि गाना के राइटर आशुतोष तिवारी जी बानी, म्यूजिक डायरेक्टर प्रियांशु जी बानी। पवन सिंह अपना मधुर आवाज में ई गाना के गइले बड़न। पवन सिंह और साथ में शिल्पी राज के बहुत ही अच्छा ई गाना बा सड़िया के पिन। तो हम रउआ सबसे बता दी ई गाना बहुत ही जल्द रिलीज होखे वाला बा बेस्ट भोजपुरी चैनल पर। तो भाई लोग वहाँ से भी जाके सुन सकता रहो। अगर ये गाना ना मिली तो अपना यूट्यूब के डिस्क्रिप्शन में अगला वीडियो में एक लिंक डाल दें भाई लोग, वहाँ से भी जाके सुन सकता रहो। तो हम जाते जाते अपन परिचय बता दी। हम शायर मैं नारायण निराला, आप सबके छोट भाई। हमारे यूट्यूब चैनल के नाम है बिहारी शायरी मस्ती। तो जी हाँ दोस्तों, अपना भी नाम के शायरी वीडियो बनवाए के चाहता रहो तो नीचे कमेंट बॉक्स में कमेंट कर लो। और हमारा चैनल पर नया बढ़ लो तो हमारा चैनल के सब्सक्राइब कर लो। यूट्यूब बिहारी शायरी मस्ती।